अरे हाँ परोसिन टूरी, तोर दारू बड़ा बढ़िया हे। अरे हाँ परोसिन टूरी, तोर दारू बड़ा बढ़िया हे। तोरे देवर मन, तोरे देवर मन पिए ला जाए, परोसिन टूरी। चल घर चलना चाहेगा। अरे, ये तो मोरे घर हे। अउ बचे का दुकान जा रहा है। अरे नहीं है यार। ए, क्या तरीका है ये? दांत दिखाए, पी रहे हो घर में बैठ के। अउ बचे ही गए का दुकान। अरे थोड़ा सा बचे है। बोल, काय बोलत हस? ये क्या तरीका है, हाँ? ये सही साठ तरीका है भाई। मैं अनपढ़ हूँ, तेकर ते नाजायज फायदा उठात हस ते मोला, हैं? ते बिलई हस, हैं? मैं अनपढ़ हूँ, ते गाँव के पढ़े लिखे ते मोला 12 घाट के पानी पियात हस। पिलाऊंगी, क्यों नहीं पिलाऊंगी 12 घाट का पानी? ऐसे का? बर्तन मंजवात हस, झाड़ू करात हस, पोछा करवात हस, दुनिया भर के काम करात हस। कराऊंगी। कराऊंगी? कराऊंगी। अच्छा? तो? ते मोला कराबे? तो? अरे बिलई, तोर से तो अच्छा ना, वो 100 रुपया के रोजी कमात रहिथे, वो सही रहिथे, ओला ला लूं, फिर तोला ला के अपन जीव जंजाल कर डरे, समझ गेस? का समझ गे? हाँ? तोला ना, तो देखे नहीं, तेला देखा दूं, समझ गेस? हाँ? क्या दिखाओ, क्या अब तू देखा बेटा, अब तू देखा दे, तेरी औकात मैं दिखाता हूँ तुझे। ते मोला ऐसे करबे? नी करूँ जी, मोर से गलती हो गई जी, नी करूँ अब, आज के बाद नी करूँ, तो कुछ काम नी कराऊँ जी अब। ऐसे ना? हाँ, नी कराऊँ जी। सही में नी करास ना? नी कराऊँ, अरे नी कराऊँ। करहूँ पगली, छोटे मोटे काम ला करे लगथे, धरे लगथे, लेकिन ते मोला बइला भैंसा सन काम काज कराथस, इसने शोभा देथे का? नी दे जी, नी। नहीं, पक्का ना? नी कराऊँ। अब सब काम ला ते करबे, हल्का मल्का काम ला मैं कर लूँ। हाँ। आय, बढ़िया जुग जोड़ी दूनों कोई खाबो कमाबो, हाँ। बढ़िया राज करबो। हाँ। सही बोलत हस ना? हाँ। चल फिर घर डहन। सुन ना भौजी, जस हाल तोर होय, वस हाल मोरो हे भौजी। कैसे? बताओ, अब मोरो बाई हा मास्टरिन हे, मास्टरिन। स्कूल में? हाँ, स्कूल में पढ़ाए जाथे, तो मोही ला पढ़ा ओढ़ा देथे, काय काय बोलथे बहुत अकन ला। नहीं, हाँ, नहीं जान सकूं। एला कर, ओला कर, एला था, दिन भर काम काज में मोला रेत डरथे मतलब भौजी। पूरा घर भर के काम तहीं करथस? हाँ, करथों। ये भौजी, तहूँ टूरी तास ना? तो तोला कोई शक है? नहीं, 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 ऐसे कोई बात नहीं है। हाँ। अब टूरी मन के बात ला, टूरीच मन हा जानथे। अब मोर बाई में कैसे कहूँ, ते मोरो से कुछ सुधर जाए। अच्छा, अच्छा, तोर बाई ला सुधारे वाला कुछ आइडिया पूछत है? हाँ, हाँ, हाँ। अच्छा, एती आ। हाँ, हाँ। हमको ऐसा लग रहा है दिल गार्डन गार्डन हो रहा है, बहुत मजा आ रहा है यहाँ पे। क्या लव सीरीज सा लग रहा है, दिल गार्डन गार्डन सा हो रहा है। समझे? हाँ, तब सुधर जाही भौजी। तब पक्का सुधर जाही। ऐसे का? हाँ। अब कहूँ ना। सुन ना। बोल। मैं तो तोला बता दिए। हाँ। अब डेढ़ फुटिया तो मोर बहुत परेशान करत रथे के दरी नौकरी वाला हूँ कह के। अब मैं कहीं बोले नहीं सको। हाँ। अब कुछ बोलहा तो नौकरी के रोब देखाही मोर जगह। तो महू ल कुछ बता ना। छीन टपाक डम डम। सही ना? सही में? पक्का? पक्का बात है। त के दिन बाद आजमावा? तुम ना, तुम ना, मोबाइल में तुम ना, तुम ना, साले, ताय, ताय किया, ताय किया। नीचे, नीचे। सोचा था कैसना नो है मोर प्राणा। नीचे हो, नीचे, ताय, ताय, नीचे। हमको मारो, हमको जिंदा मत छोड़ो सालो। साले, तैसे का करते? तोही ला पूछा तारी से मैं का जाना? तारी के का, चल अंदर आ, चल। तेरा बता अंदर आ, चल। आ, चल ना, आज ना करा दे, साले, दूसरे लोग आते हैं, हम तो हाँ, आता, आता, एक दस्ती ना है ना, वो तब नहीं देवा नहीं निकल साले, एकदम से पेट तक नहीं आते, साले, ना, इतना देख ना दूंगा। ए दिव्या, ए दिव्या, बेटी आकर दिव्या। तेरी बहन का। काय? दाई तो क्या कहे? या दाई, दाई ना। ते हा दो मिनट तक ते। तू हा इथे ते का करत हे? तू हा का किता तो हो, जा, जा। आय। नहीं, मैं कहाँ मैं चुम्मा चाटी करे हाँ? चल तो ना ताले आने नहीं दे। हट बे। नाम ले तो कपड़ा निकाल दो। ताय ना, अब बहुत हो गे तोर जुल्म ना, छोड़ा ना। अरे दादा रे। रोज रोज ना बहुत शक करथस। कब कब घर में? कब की करिस हे, कब की करिस हे? ओला पूछतिस ना, तो मैं अपने घर में चल देते। पर अब मोला चुमे में नहीं। रोज रोज इसने, इसने। अब दोबारा कर। अब दोबारा। अब सब करबे। हैं? दांत वाले के दांत ना, फुलवती। ते नहीं जाने, तो ते मैं कतना मया करता हूँ। तोला टोना नहीं चाहूँ, तो अतना मया करते ना, तो का हो जाते वो दिया दांत दांत करते हो। कोनो दूसरा मत देखे का तो मोर भाई अतना स्मार्ट है ना, दूसरा मन के नजर न लगे का तो हो। अच्छा, तैं मोर मया करथस? ता तो, तोला अतिक मया करथंव। काबर खाए के तोला डरता हूँ मैं फुलवती। का करे से? तोला खोए थे। सोए से? खोए थे, खोए थे। खोए से डरथस? हाँ, ओते ते पिटाता हूँ मैं फुलमती। तोला मैं इतना जुलूम करा हो। मैं आज के बाद एक में नहीं करूँ मैं फुलवती। आज के बाद नहीं करच ना? नहीं करूँ। हाँ, नहीं करच ना सब? नहीं करूँ, नहीं करूँ। हाँ, तो चल, तो चल जा, हाँ, खोर के आ। तोर बर खाना वाना लगा दूँ, ठीक है? दादा दीदा ना, हाँ। काय सब्जी बना, हाँ? हाँ। दाल अउ गोभी आलू के सब्जी। गोभी आलू ते, हम गोभी आलू नहीं, हम डंडा के गुंडी बनावे ना। अबे साले। डंडा के? डंडा के गुंडी बनावे ना। अंडा के भूंजी? हाँ, डंडा के गुंडी बनावे ना। ठीक है, ठीक है, जाते नहा खोर के आ। हाँ, ठीक है ना। अब मैं, हाँ? हाँ। बना, जा। जल्दी बनाते रहते ना। हाँ, हाँ। ले, मैं नहा था। हाँ, जा, जा, जा। देखा तो संगवारी हो, मैं अनपढ़ हूँ, तो मोला कैसन ढंग के बाई मिले है। अब यहाँ दे, देखा तो, आय, बैंक के मैनेजर 60-70 हजार पेमेंट महीना झोंकत हे, आय, एला कैसन सुंदर बाई मिले है। तभी तो इला कथे संगवारी हो, पढ़ोगे लिखोगे तो बनोगे नवाब, घूमोगे फिरोगे तो बनोगे खराब। खराब। सही बात है ना संगवारी हो, ता पढ़ना लिखना बहुत जरूरी है। पढ़बे लिखबे ना, त का होथे, अपन करियर ला बना सकबे, अउ नहीं पढ़बे लिखबे, त गली गली घूमत रहबे। इही ला कथे नहीं संगवारी हो। हाँ। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।